मिलदासी हयाती जे रही दिल पर वरी प्यार मिलदासी मुक़दर में लिखियो हूंदो वरी दिलदार मिलदासी हयाती जे रही दिल पर वक्त फुरकत संधो प्यारा दुखियो ॾाढो थो गुज़रे पर वक्त फुरकत संधो प्यारा दुखियो ॾाढो थो गुज़रे पर क़दुर मोहब्बत तॾहिं थींदो क़दुर मोहब्बत तॾहिं थींदो जॾहिं थी धार मिलदासी हयाती जे रही दिल पर रिहाणियूं रूह वारियूं जे सजण गोशे ते गुज़रियूं थे रिहाणियूं रूह वारियूं जे सजण गोॾे ते गुज़रियूं थे वरी माज़ीअ खे दोहराए वरी माज़ीअ खे दोहराए सजण हर बार मिलदासी हयाती जे रही दिल पर असांखे उम्र भर जो गम ॾिनो अथई असांखे उम्र भर जो गम ॾिनो अथई ही पंहिंजी पर में कहिड़ो कमु ॾिनो अथई ही आहूं दाहूं सुॾका रोज़ राड़ो ही आहूं दाहूं सुॾका रोज़ राड़ो रुगो हसरतनि संदो मातम ॾिनो अथई असांखे उम्र भर जो गम ॾिनो अथई ही पंहिंजी पर में कहिड़ो कमु ॾिनो अथई। अस्सलाम वालेकुम लाड़ मंज़र जे सभिनी प्यारनि दोस्तनि खे सभिनी मिठड़नि माण्हुनि खे सागर मूसा तरफ़ां मोहब्बतनि भरियो प्यार ऐं सिक साण शाम जो सुण सलाम शल क़बूल पवे। कहिड़ा हाल न मुंहिंजा ख़ुशि आहियो ठीकु आहियो चाक चङा भला जोड़ मतारा मज़े में फर्स्ट क्लास A1 अल्लाह करे जिते बि हुजो सदाई ख़ुशि हुजो आबाद हुजो सदाई वसंदा रहो ऐं धरती धणियुनि जी ख़िदमत में सभिनी खां अॻु भरा हुजो। हिन प्रोग्राम में मुंहिंजो अव्हां जो साथ इंशाअल्लाह 7:30 वॻे ताईं हलंदो। 6:15 थिया हिन वक़्तु 6:18 पाण हिन प्रोग्राम में खोड़ सारियूं कचहरियूं कंदासीं अव्हां जा कमेंट्स बि पढ़ंदुसि ऐं गॾोगॾु खोड़ सारी कचहरी थींदी पंहिंजाइप जा टहका फेका थींदा। जो कि प्रोग्राम जो बैकग्राउंड म्यूज़िक इहो रखियो आहे सही थींदो न। जेके दोस्त जेके पहिरीं प्यारा असांखे पंहिंजी मोहब्बतनि में यादि रखनि पिया उन्हनि खे बि असां धीअ में जायूं ॾींदे वेलकम चवंदासीं प्रोग्राम में। सैफुल्ला पवन असां सां गॾु आहे लाला इमरान हालो साईं अव्हां जी मोहब्बतूं अव्हां खे वेलकम चवंदासीं ऐं सॼी संगत ॿुधे पई। संगत में पहिरीं प्यारो साईं ज़ाकिर शाह असांखे ॿुधे पियो मजीद सिंधी मक़बूल चारण ऐं प्यारो भाउ इक़बाल जाखरो असांखे ॿुधे पियो
शहज़ाद मेमण बि असां सां गॾु आहे, असांखे ॾिसे पियो ॿुधे पियो। वॾी महिरबानी साईं शहज़ाद साईं शहज़ाद शर्माए पियो। उन सां गॾो गॾु नूर मोहम्मद बि असांखे ॿुधे पियो ऐं ॾिसे पियो, लाइव वेठो आहे। गुलबहार उनड़ खे वेलकम चवंदासीं। भलीकार दिलि जे अंगण ते राणा साईं, अव्हांखे बि दिलि जी गहराइण सां प्रोग्राम में वेलकम था चऊं। जेके दोस्त हीअ वीडियो ॾिसनि पिया, हीअ शो ॾिसनि पिया, उन्हनि खे इहा ई गुज़ारिश कंदुसि त हिन शो खे पंहिंजनि ॿियनि दोस्तनि सां बि वंड कजो, जीअं वधि खां वधि पिणी प्यारा असांजे शो में शामिलु थी सघनि ऐं असां उन्हनि खे मोहबतूं ॾेई सघूं। राजा अबू पोटा साईं, अव्हांखे वेलकम था चऊं। ऐं आर.जे. बशीर कपरी असांखे ॿुधे पियो इंडिया राजस्थान खां, वेलकम चवंदासीं प्यारा अव्हांखे। साबिर लगारी साईं, अव्हांखे बि वेलकम था चऊं। हिकिड़ो शेर आहे, दिलि चए पई त सभिनी धरती जे आशिक़नि खे इहो डेडिकेट कयां। असां बि इश्क जे ॿारनि में ॿरी ॾिसंदासीं, असां बि इश्क जे ॿारनि में ॿरी ॾिसंदासीं, असां बि दरियाए मोहबत में तरी ॾिसंदासीं। इश्क फराद ऐं मजनू जो मकातो न आहे, इश्क फराद ऐं मजनू जो मकातो न आहे, असां बिलावर ऐं इनायत थी मरी ॾिसंदासीं। असां बि इश्क जे ॿारनि में ॿरी ॾिसंदासीं, असां बि दरियाए मोहबत में तरी ॾिसंदासीं। शाहिद अली चन्ना साईं, वेलकम चवंदासीं। सिंधी यासिर जाखरा, अव्हांखे बि वेलकम। ख़ुशि आहियो, तबियत सही आहे? अब्दुल ख़ालिद जाखरा साईं, भलीकार। ईअं असां भलीकार चवंदासीं शाहिद गुल समूह खे। ऐं पहिरीं प्यारो रशीद जाखरो बि असांखे जॉइन करे चुको आहे, रशीद खे बि वेलकम चवंदासीं। राजा अबू पोटो चए पियो त असांजी पसंदि जो गानो हलाईंदव? बिल्कुलु, तव्हां ॿुधायो, ज़रूरु कोशिशि कंदासीं। बलोच हकीम असांखे ॿुधे पियो, दरगाह शाह हुसैन खां। ऐं कामरान अव्हां सां गॾु आहे। रोज़ानी सिंध आवाज़ हैदराबाद जी टीम बि ॿुधे पई, वॾी महिरबानी, अव्हांखे वेलकम चवंदासीं। शाहिद गुल समा साईं, लख थोरा मोहबतूं महिरबानियूं, अव्हां प्रोग्राम खे सारायो ऐं अव्हां कुर्ब ॾिनो। नईम अहमद समा साईं, वेलकम। सैफुल्ला पवर चए पियो, जानी हिन हीअ स्टूडियो कॾहिं खां जॉइन कयो आहे? अदा बसि काफ़ी टाइम, मतिलबु काफ़ी टाइम त कोन थियो आहे, हफ़्तो ॾेढ थी वियो आहे, पंहिंजो ई ठाहियो आहे। पढ़ाई कंहिं चैनल वेनल खां भलो आहे त जेको शौक़ु आहे ऐं जेको माण्हुनि खे ॻंढे रखण लाइ माण्हू पंहिंजो ई हुजे, जेको जंहिंमें का बि पाबंदी न हुजे। सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया ते तव्हां इज़हारे जी आज़ादी जो हक़ रखो था। इन जे करे असां ई पंहिंजो स्टूडियो खोलियो आहे ऐं पंहिंजो ई आहे, मतिलबु। फिदा हुसैन बलोच साईं, भलीकार चवंदासीं। दौलत खीमाणी साईं, दौलत खीमाणी खे वेलकम। मोबाइल थोरी मूंखां परे थी वई आहे, मोबाइल जे वेझो अचिणो पवंदो। फैसल रज़ा चए पियो त असांखे बि शौक़ु पियो थिए तव्हां वारो स्टूडियो ॾिसण जो। साईं हलिया अचो अखियुनि ते सदाईं, पर अञा स्टूडियो थोरो फाइनल कोन थियो आहे। मसइलो छा आहे, हिकिड़े रूम में बसि थोरो सेटिंग पंहिंजे हिसाब सां कई आहे। जॾहिं असां को वॾो स्टूडियो ठाहे वठंदासीं न, AC वेसी लॻी वेंदी, त पोइ अव्हांखे असां ज़रूरु घुमाईंदासीं। हिन वक़्तु गर्मी जी बाहि आहे, पाण वेठो पचां। बैटरी UPS वग़ैरह जो बि सेटअप कोन्हे, अञा पंधु परे आहे। इंशाल्लाह दोस्तनि जो साथ रहियो त बिल्कुलु अव्हांखे बि असां विज़िट कराईंदासीं। ऐं हीउ जेको हिकिड़ो नंढिड़ो सेटअप ठाहियो आहे, इहो बि दोस्तनि जी मोहबतनि में ठहियो आहे ऐं दोस्तनि पंहिंजो पाण में असां कंट्रीब्यूट करे ऐं हिकिड़ो हीअ मोहबतनि जी महफ़िल रचाइण जे लाइ स्टूडियो ठाहियो आहे। अॻिते हली करे हिनखे इंशाल्लाह वसी तरह बणाइबो, मोबाइल खे वेझो थियूं ॿियो। प्यारो भाउ असांखे जॉइन करे चुको आहे निज़ाम ब्रोही, निज़ाम खे वेलकम चवंदासीं। निज़ाम हिन स्टूडियो जो जेको असां
मतिलबु स्टूडियो जेका शुरूआति कई उहा निज़ाम वटां कई। निज़ाम जो हिकिड़ो कमिरो हुयो उते फुल AC बेसी लॻियल हुई, उते हलायोसीं 2-4 ॾींहं, पर पोइ ॻाल्हि सम्झ में न आई, इन जे करे वरी कमिरो बि असांखे पंहिंजो वठिणो पियो। बहरहाल मोहबतूं आहिनि निज़ाम जूं, ऐं निज़ाम जो कुर्ब आहे। निज़ाम कॾहिं बि जेको आहे धारियुनि वारो एहसासु न महसूसु करायो, चई त बाबा हीअ बि तव्हांजी पंहिंजी शइ आहे, पर अलाए छो हिकिड़ो अनकम्फर्टेबल महसूसु पियो कयो। रज़ा मोहम्मद पालारी, रज़ा खे भलीकार चवंदासीं। रज़ा कहिड़ा हाल आहिनि, ख़ुशि आहियो? लाला इमरान हाला साईं, मोहबतूं अकबर जत असां सां गॾु आहे। साईं सैयद जलाल शाह असांखे जॉइन कयो आहे। छा हाल आहे? अलाह जो शुक्र आहे सर, तव्हां ख़ुशि आहियो? मज़े में? तबियत कीअं आहे अव्हांजी? ख़ुशि आहियो? सभु ख़ैरु? सर दीदार ई नथा करायो। कल चोरी बि आयासीं हाउस ते, पर न मिलिया तव्हां। बागी जाखरो, इस उम्र की सहरा से तेरी याद का मौसम चलता भी नहीं और बरसता भी नहीं। हाय हाय निज़ाम बरोई नूर खे सलाम पियो चए। वाह नूर तो सलाम हुजनि निज़ाम जे तरफ़ां। राशिद अली भुट्टा साईं, अव्हांखे बि वेलकम पिया चऊं। ऐं ॿियो केरु आहिनि गॾो गॾु? नईम अहमद समो, अल्लाह जो शुक्र आहे मां ख़ुशि आहियो, मज़े में। इमरान ख़ान मलकाणी असांखे ॿुधे पियो, मलकाणी शरीफ़ खां। हाय हाय सदको वञा सुञा टरड़। मीर हसन जाखरो नूरियाबाद खां। मोहम्मद मूसा ख़ासि करे असांखे ॿुधे पियो। मूसा ख़ासि करे चए पियो, तुंहिंजी सोच में गुज़रंदो आहे ॾींहुं मुंहिंजो, तुंहिंजी सोच में गुज़रंदो आहे ॾींहुं मुंहिंजो, पोइ बि राति ॻोल्हींदी रहंदी आहे यादि तुंहिंजी। गुलाम दस्तगीर बिजोरो भलीकार चवंदासीं तव्हांखे। रहमतुल्ला छुटो बि असांखे ॿुधे पियो, रहमतुल्ला खे वेलकम चवंदासीं। अज़ीज़ुल्ला ब्रोही असांखे जॉइन कयो आहे। हकीम बलोच चए पियो त असांखे भला स्टीकर पोयूं ॾेखारियो। अच्छा मूंखे साइड थी विहणो पवंदो। लाला इमरान हालो चए पियो त भारत आहे साईं, ख़ादम आहियूं साईं, ख़ादम बिना पघार जे। राजा अबू पटो वज़ीर अली शाह जो गानो ॿुधाइजो। चलो साईं कोशिशि कयूं था। सलाउद्दीन पड ईदन खां वेलकम चवंदासीं। मोहम्मद फैज़ रसूल अव्हां सां गॾु आहे। अशफाक अली रिज़वान शाह, अमीन दल महवेश कुरैशी वेलकम चवंदासीं। आवाज़ खे पसंदि कयो, वॾी महिरबानी। नईम अहमद समूह अव्हांजा बि लख थोरा। रहमतुल्ला छुटो चइबो शुक्र निज़ाम जो नालो खईं भला। निज़ाम असांजो भाउ आहे, असांजो पिरीअ आहे। मोहब्बती मुनवर शोलाणी वेलकम। कमेंट्स खोड़ सारा माशाल्लाह माशाल्लाह। अव्हां साथियुनि जी मोहबतूं यकीन करियो एतिरो कुर्ब। 59 ॼणा हिन वक़्तु ॾिसनि पिया। राजेश कुमार मिठी खां सारंग खे सलाम पियो चवे। दस्तगीर बिजोरो मोहिद्दीन जोखियो बंबोर खां सिक भरियो सलाम। वालेकुम अस्सलाम साईं, ख़ुशि आहियो? बाग़ी गुलाम रसूल ब्रोही असांखे ॿुधे पियो। राजा अबू पोटो जाम ज़ुल्फ़कार अली उनड़ शहज़ाद इक़बाल वहाब शेख ज़बरदस्त माशाल्लाह। सदा ख़ुशि रहो आमीन। वॾी महिरबानी। वाह भाई मोहबतूं आहिनि अव्हां जूं ऐं अव्हां जी मोहबतुनि जो मक़रूज़ ख़ादिम। सरताज अहमद तुर्क
दोस्त जेके ॾिसनि पिया उन्हनि खे इहा ई गुज़ारिश त पोस्ट खे शेयर कयो ऐं पंहिंजे दोस्तनि खे मैंशन कयो जीअं वधि खां वधि पिरी असां साण हिन सफ़र में गॾु रही सघनि। फ़ाद मुराद सलाम भाई, वालेकुम अस्सलाम। किथे आहे स्टूडियो? अदा इहो स्टूडियो महबूब जे शहर मकली में आहे। दौलत खीमाणी, बलोच हकीम, प्यार अली बहराणी ऐं शहबाज़ मल्ला, निज़ामुद्दीन बुरोई तरफ़ां चाचा जुम्मन चारण खे सलाम। ठीकु आहे चाचा, जुम्मन त कोन्हे पर मजीद सिंधी ऐं हिन वक़्तु मक़बूल मौजूदु आहिनि। असां सलाम हिननि खे थेली में वेड़े ॾेई था छॾियूं, खणी वेंदा इंशाल्लाह। सदा हुसैन बलोच चवे पियो अदा टिकटॉक छॾे ॾिनूं छा? न अदा टिकटॉक छो छॾींदुसि, टिकटॉक भी हले थो, फेसबुक भी हले थो। जिन दोस्तनि जा कमेंट्स शामिल न पिया थियनि, महिरबानी करे उहे ॿीहर कमेंट्स कंदा रहनि, छो जो कमेंट्स खोड़ सारा आहिनि त कमेंट बीहनि न पिया, घुमंदा वञनि। रहमतुल्ला छुटा साईं मोहबतूं, तव्हांजो कमेंट बि वियो हली, वापसि कमेंट कजो, तव्हांजो शेयर आउं ज़रूरु पढ़ंदुसि। राहिल अनवर सुमरा साईं, अवां प्रोग्राम खे पसंदि कयो। मोहबतूं गुलाम नबी अबला साईं, अव्हांखे बि वेलकम था चऊं। खोड़ कमेंट्स आहिनि, खोड़ नाला आहिनि, मोहबतुनि जो मां तमामु घणो थोराए थो। शौकत अली जतोई साईं, मोहबतूं। हाणे लॻे थो मूंखे कमेंट्स पढ़ण जे लाइ ॿी मोबाइल बि रखणी पवंदी। अदा सैफ अली सरवर ख़ुशि असांखे ॿुधे पियो, वॾी महिरबानी सैफ अली, लख थोरा मोहबतूं। एमे जोखियो घारे खां, गुलबहार उनड़, शकील महर, अव्हांखे बि वेलकम चवंदासीं। बशीर अहमद गांचो के मूंखे रहमतुल्ला छुटे जी शाइरी पढ़णी आहे। शाइरियूं त खोड़ सारियूं आयूं आहिनि, पर मोहम्मद उस्मान आयो, चए पियो ख़ुशि हुजो, स्टूडियो किथे आहे? प्रोग्राम फेसबुक ते हलंदो या रेडियो ते? प्रोग्राम अदा सिर्फ़ु फेसबुक ते ई हलंदो इंशाअल्लाह, रेडियो त फ़िलहाल अञा नाहे लॻायो। अच्छा, ओके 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 ओके। अलादीन ख़ासि करे जो ख़ूबसूरत आवाज़ आहे, इहो ॿुधूं था गीत, हिन खां पोइ वधीक अव्हांजा कमेंट्स ऐं पोएट्रीज़ शामिलु कंदासीं। जिन दोस्तनि शाइरियूं मोकिलियूं आहिनि उन्हनि खे वरी बि रिक्वेस्ट कंदुसि, ऐं गाने खां पोइ तव्हां पंहिंजूं शाइरियूं वरी मोकिलिजो, ओके न? नाराज़ न थीजो, खोड़ सारा साथी आहिनि, सभिनी खे प्रोग्राम में शामिलु करिणो आहे, इहा मुंहिंजी अवलिन कोशिशि आहे। सखी पिया खे मिली त चइजां, चांदनी तो सिवा न थींदी। सखी पिया खे मिली त चइजां। प्यारो भाउ लतीफ़ ज़ौर असांखे जॉइन करे चुको आहे भठोरे खां।
रेडियो नेटवर्क टंडो अलायार अवां खे वेलकम चवंदासीं। गुलाम नबी अबड़ा साईं वेलकम। ॾिठा जे मुंहुं तो लाइ सपना से सपना ज़िंदगी आहिनि। ॾिठा जे मुंहुं तो लाइ सपना से सपना ज़िंदगी आहिनि। तुंहिंजी यादियुनि जा सभु लम्हा से लम्हा ज़िंदगी आहिनि। मुंहिंजी चाहत, मुंहिंजी हसरत, मुंहिंजा एहसास ऐं अरमान
मुंहिंजी चाहत, मुंहिंजी हसरत, मुंहिंजा एहसास ऐं अरमान वाबस्ता तोसां सुहिणा से सुहिणा ज़िंदगी आहिनि। ॾिठा जे मूं तोले सपना से सपना ज़िंदगी आहिनि। वेलकम चवंदासीं सभिनी पिनी प्यारनि खे, दिलि वारनि खे, मकली ठटे वारनि खे, अमूरी सिंध मां ॾेह तोड़े परॾेह मां जेके मोहबती माण्हू असां सां गॾु आहिनि सभिनी खे भलीकार। सिकंदर बुक्टी साईं मोहबतूं मूंखे वेलकम था चऊं ऐं गुलाम नबी अबड़ो चए पियो त प्रोग्राम शेयर थी वियो। थैंक यू मोहबतूं कुर्बत साईं लख थोरा। असांजो प्यारो भाउ आहे रेहान मदनी स्वीट्स ठटे खां असांखे जॉइन करे चुको। वेलकम पिनी प्यारा। सैफ अली सरवर ख़ुशि चए पियो सागर मूंसां यार सोडल फ़क़ीर जो सॉन्ग लॻायो। हाज़िर हाणे कोशिशि कयां थो पर अॼु असल में लैपटॉप में जेको आहे न नेट कनेक्ट कोन्हे ऐं नेट हले बि कोन थो। ग़रीब आहियां, मूं सिर्फ़ु फेसबुक वारो पैकेज कयो आहे, हुन पैकेज ते मां सां मुखातिबु आहियां। तो नेक्स्ट टाइम तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदुसि सोडल फ़क़ीर। हाजी खान मेमण मूंखे वेलकम था चऊं। दोस्तनि शाइरी वारा कमेंट्स कया हुया, उन्हनि खे गुज़ारिश त हाणे वरी बि तव्हां उहे साॻी शाइरियूं फॉरवर्ड कजो त जीअं उन्हनि खे आउं पढ़ी सघां। राजा अबू पोटो ऐं हुन सां गॾु आहिनि सदरुद्दीन अबू पोटो, फैज़ान अबू पोटो, बदरुद्दीन अबू पोटो ऐं नूरुद्दीन अबू पोटो। दोस्तनि खे इहा बि गुज़ारिश कंदुसि त शाइरियूं वॾियूं न मोकिलिजो, छो जो कमेंट्स पोइ सभिनि जा रहिजी वेंदा। कोशिशि कयो 2 लाइन जी 4 लाइनुनि जूं जेके शाइरियूं तव्हां शेयर कंदव त उन्हनि खे आउं पंहिंजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कंदुसि। सैफ अली सरवर ख़ुशि चए पियो त मक़बूल खे चओ त तोखे पैकेज कराए ॾे। मक्कू पाण 90 रुपया वारो पैकेज कराए सो मूंखे कराए ॾे। कसम थी भले पुछा करी 90 वारे खां वधीक पैकेज कोन कराए। 50 वारो कराईंदा वाह बसि। अब्दुल शकूर हाले पोटा वेलकम ऐं मौलाई हनीफ़ साईं मूंखे बि भलीकार। मोहबती मुनवर शोलाणी वेलकम। अली रज़ा जोखिया साईं मोहबतूं महिरबानियूं कुर्ब लख थोरा। ओट दरजी करे ॾिसे पई का, ओट दरजी करे ॾिसे पई का, हाय मूंखां वरी लिके पई का। काल मूंखे घणो सतायो जंहिं, काल घणो सतायो मूंखे जंहिं, सूर नौलाए अॼु सहे पई सा। ओट